हेलो फ्रेंड्स, जय जगन्नाथ। टेक सौरभ को आपण मानक स्वागत। आज गोटे रिक्वायरमेंट नहीं कि आसी जोटा कि ओपीएससी तरफ रोचे ओडिशा पब्लिक सर्विस कमिशन तरफ रोचे। एडवर्टाइज नंबर है 07/2025/26। पोस्ट रोचे डेंटल सर्जन इन ग्रुप ए जूनियर ब्रांच ऑफ द ओडिशा मेडिकल सर्विस डेंटल कैडेट अंडर हेल्थ एंड फैमिली वेलफेयर डिपार्टमेंट। नंबर ऑफ वैकेंसी रे 124 रोचे। 41 वुमेन पाई आ बाकी तिक मेल पाई। ऑनलाइन एप्लीकेशन सेटारे ऑनलाइन माध्यम रे आपण अप्लाई करि परिबे। लिमिट रहिछि एतरे अप्लाई करिया पई। एज लिमिट हला 21 वर्ष रु 42 वर्ष भितर थिबे। फास्ट डे ऑफ जनवरी 2026 तारी भितरे हेइथिबो। 21 वर्ष किंबा 42 वर्ष भितरे हेइथिबे। तो एजुकेशनल क्वालिफिकेशन रहिछि have possessed a BDS or equivalent degree from a medical college or medical institute recognized by the Dental Council of India, have possessed a valid registration certificate under the Dentist Act 1948। registration certificate ଗୋଟେ ଥିବା ଦରକାର ଯେ ଆପଣ dental surgeon ବୋଲି। have possessed required conversion certificates recognized by Dental Council of India in case of candidate having degree from University of Foreign countries। एग्जामिनेशन फीस रोचे 700 टंका जोटा कि SC and ST and PWD category have to pay the examination fee amount 700 rupees। तो जोटा कि रिफंडेड रोचे रिफंडेबल रोचे। एग्जाम दे सारा परे आपण एटा ये माने पाई परिबे, रिफंड पाई परिबे। मेथड ऑफ सिलेक्शन रोचे the selection of candidate for requirement to the post of dental surgeon shall be made on the basis of written test as per guideline। एटारे रोचे रिटन एग्जाम रोचे। तो रिटन एग्जामिनेशन हला 21/6/2026 रविवार दिन रोचे जाकी। द लिंक ऑफ अवेलेबल ऑनलाइन अप्लाई पई लिंक अवेलेबल हबो 17/3/2026 रु 17/4/2026 5टा बेଳ जाके आपण अप्लाई करि परिबे ऑनलाइन रे। तापर वैकेंसी पोजीशन रोची गोटे रोची यूआर कैटेगरी पाई नंबर ऑफ वैकेंसी 10टा। 3टा रोची वुमेन पाई आ बाकी तिको मेल पाई। आउ एससी बीसी रु जो मान सब बिलोंग करचंती तांको पाई रोची 8टा। 3टा वुमेन पाई बाकी तिको मेल पाई। एससी आउ एसटी रोची 22टा। एसटी रोची 84टा। 28टा हला वुमेन पाई 7टा हला वुमेन पाई आ बाकी तिको मेल पाई। Name of the post dental surgeon in Group A, Junior Branch of Odisha Medical Service Dental Cadre under Health and Family Welfare Department। Code physical requirement मध्ये रहुची। एस रे हला work performed by sitting on bench or chair। एसटी रे रहुची work performed by standing। एच रे रहुची work performed by hearing and speaking। एससी रे रहुची work performed by seeing। Our category of disabled suitable for the job जो माने डिसेबल ऑप्शन तांको पई रोची ओए OL GL। one arm affected R or left right and left A imperes reach B weakness of grip C रे वाला attacks। तो यही सब रिक्वायरमेंट रोची। बाकी रहिला एज तो कहली 21 रु 42 वर्ष भितर हेतले आपण एथरे अप्लाई करि परिबे। मेथड ऑफ सिलेक्शन रे रोजी टोटल आपण रिटन एग्जाम जोटा हबो 200 मार्क रो रहिबो जोटा की
ଆପଣଙ୍କର OMR କୋଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର ରହିବ। ଆଉ ବାକି ରହିଲା ଗୋଟାଏ ଠିକ୍ ହେଲେ 1 ମାର୍କ ପାଇବେ। ଆଉ ମାଇନସ୍ ମାର୍କିଂ ୟା ଦେହରେ ଅଛି। ଗୋଟେ ଭୁଲ ହେଲେ 0.25 କଟିବ, ମାର୍କ କଟିବ। ଯୋଉ ଏକ୍ସାମ ଟି ହବ ତାର ଟାଇମ ଲିମିଟ ରହିବ 3 ଘଣ୍ଟା। ଆଉ କୋଉ କୋଉ କୋର୍ସ ଉପରେ ଆପଣ ଭଲସେ ଦେଖିକି ଯିବେ ତା ଉପରେ ବି ଦେଇଦେଇଛି କୋଉ କୋଉ କୋର୍ସ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିବ, କୋଉ କୋଉ ଟପିକ ଉପରେ। ତ ଆପଣ ଟିକେ ଭଲରେ ପିଡିଏଫ ଟିକୁ ଦେଖିଦେବେ। ମୁଁ ଭିଡିଓର ଡେସକ୍ରିପସନ ରେ ଦେଇଦେବି ପିଡିଏଫ ଟିକୁ। ପ୍ଲେସ୍ ଅଫ୍ ଏକ୍ସାମିନେସନ ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ଡେଣ୍ଟାଲ ସର୍ଜନ ୱିଲ୍ ବି ଆଟ୍ କଟକ ଆଣ୍ଡ ଭୁବନେଶ୍ୱର, ଏଇ ଦିଟା ଜାଗାରେ ପରୀକ୍ଷା ହବ। ଅଦର ଏଲିଜିବିଲିଟି କଣ୍ଡିସନରେ ତ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ ଆପଣ ଫର୍ମ ପକେଇବା ପାଇଁ ପ୍ରଥମେ ସିଟିଜେନ ଅଫ ଇଣ୍ଡିଆ ହେଇଥିବା ଦରକାର, ସିଟିଜେନ ହେଇଥିବା ଦରକାର ଇଣ୍ଡିଆର। ଆଉ ହି ସି ମଷ୍ଟ ବି ଗୁଡ ମୋରାଲ କ୍ୟାରେକ୍ଟର ଆଣ୍ଡ ଅଲସୋ be in good mental and physical condition and free from any physical defect likely to interface with the discharge of duties in the service। ଏସବୁ ଦେଇଛି ଆପଣଙ୍କର ଯାହା ଯାହା ଦରକାର ଆପଣ ନିଜେ ବି ଦେଖିପାରିବେ। ମୁଁ ପିଡିଏଫ ଟି ଦେଇଦେବି। ବାକି ଯେତିକ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଥିଲା ମୁଁ ସେତିକ ଟପିକ କହିଦେଇଛି। ଆଉ ବେଶୀ କହିଲେ ଭିଡିଓଟି ଲମ୍ବା ହବ, ତେଣୁକରି ମୁଁ ଭିଡିଓଟିକୁ ଏଇଠୁ ସାରୁଛି। ଆପଣ ଏଇ ପିଡିଏଫ ଲିଙ୍କ କୁ ଭଲସେ ପଢିକି ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ। ତ ରହୁଛି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଭିଡିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇବେ, ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ ନ କରିଥିଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଦେବେ। ରହିଲେ ଆଜ୍ଞା, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।